कि जहाँ जैसन तहाँ तैसन आ ना करे तो मरद कैसन ना जहाँ जैसन जहाँ कैसन आ देखा तो जहाँ रही जोड़ा पैसा आई एगो कजरी से सेवा लगता कैसे हो मान ली कि रउआ हमार पत्नी हमरा और पति मान ली कि ए बोलो यू आर हस्बैंड आई एम वाइफ हम दोनों की लाइफ चलेगी कंटिन्यू राइट ई बतिया भोजपुरी में जब हमने के देहात के लोग कहेला नु ई बतिया कहेला का वाइफ और हस्बैंड ना जी तो वहां लोग कहे नी लो तू हमार हेड हम तार पाई कोई ना वेला तो ऐसे हमनी के उ नइखे बोले के ना जी ए महाराज औरत के पति प्रदेश में बाड़ो ये ने से फोन कइले बाड़ी हेलो हेलो हाँ के बोलता हो आई एम चिंटू की मम्मी यू आर वो अच्छा तू चिंटू के मम्मी बोलता रू हाँ ए का करता रू हो कुछ ना तरह के बहुत मिस करते अच्छा लिट्टी बनाओ तने अच्छा तो तनी हमरो के खियावो ना मुंह खोला ए महाराज देखी ऐसन जमाना आ गइल बा ए महाराज खेत गेहूं के आ बोवता केहू आ बोझा कपार के लेके ढोवता केहू आ ऐसन मोबाइल में सिस्टम आ गइल बा कि बाजता केहू तो टोवता केहू देख ले जैसे दीपक भाई बाने अपने मलकाइन के छोड़ छोड़ के का जना के काका करते हैं ऐ सगीर भाई के देखो ऐसे ही देले वाले जोताई बुआई करे के खेत बटैया अपन अब कहे के नहीं थे अब सब का मोबाइले पे हो जाता ए राजा जी मुंह बाई ना ली खाई ना बताई लेकिन औरत बहुत तारी ए राजा जी सावन के महीना चलता हमरा हई हई सामान चाहिए आ जबले रोवा लाइम नानू तबले भेटाई ना औरत कह तरीका किए हो रामा जबले अरे ना लही झुलनिया देहब ना दाना एक बार और बोला था किए हो रामा जबले अरे ना लही झुलनिया देहब नहीं पनिया बाप रे बाप मेहरारू तो बड़ी टाइट बाड़ी ए पूछा सगीर भाई से हमारे बारे में टाइट काहे बाड़ी चढ़ल जवानी बा तो एकरा उठान के बोला तारी ए महाराज कहल गइल बा कि घोर के मत पिया ना तारा के पिए के दियाई अच्छा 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 घोर के मत पिया ना तारा के पिए के दियाई आ छूछे सतुआ फकबू त तारू में सट जाई आई चढ़ल जवानी पर गुमान मत करिए नर माता जी इहो न इहो एक दिन झूल के लटकिए जाई जानता रह बोली ई कजरिया गाल आता है के बतावे हमर बात अगर अच्छा लागल तो एगो ताली बजाई लो महाराज ए लोग के ताली में पिलुआ पड़ी गई बा औरत कह तरीका किए हो रामा जबले ना लगी झुलनिया दे हमरा दादा
तरीका मीठे मीठे बाबा कितनो हमारा के तू भूली आईबा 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 तहरा बतिया में हम ना भुलाई तहरा बतिया में हम ना भुलाई तहरा बतिया में हम ना भुलाई गए राजा का कहता नहीं कि तहरा बतिया में हम ना भुलाई गए राजा कि ये हो राजा चपले ना झूले ले आईबा के हम नहीं बनिया ये और ये औरत कहतारी तोहरे चलते हमरे चलते ई गांव नगर के लोग को बोली बोलियाता बोला बोला कि देखो हमार मर्द हमरा खातिर काली आइल बड़ो पूछी काली आइल बने आज तक एगो लिपस्टिक खरीद के ना देहने एगो कान के बालियो ना देहने और तो चांदी इतना सस्ता बिकाता पेट्रोल इतना सस्ता बिकाता इहो ना कहने कि चल बैठा के तारा के थावे के मेला घुमा देते सुनी सुनी सुनाबो जब रउआ इतना जिद करते बानी तो मर्द के फर्ज बनल नु मेहरारू के देबे के तैया के ढेर कुछ हम ना दे हम ढेर कुछ ना दे का देले बड़ा देले वो झुमका दे पूछो ना दीपक से पूछो है सगीर भाई से पूछो और कुबेट वाला भैया से पूछो कि का देले बड़ा हमरा के का देले बड़ा अब वो ले जान जान लोग की का दी हो है देखा का कहता है तई करा के इया के ढेर कुछ हम ना दे द का इया के ढेर कुछ हम ना दे तू गो गोलका दे में गोलाम का दे ई का खा का सकर भैया अच्छा रहिलो बने तू गो कान बाली एगो लाम टीका अरे बाप बहन के घूमी हो तब नु कोई हो तो लोग बोला का कहता रहा कहे के बाका बोले गौआ नगरिया बोली बोले गौआ नगरिया बोली बोले गौआ नगरिया बोली बोले गौआ नगरिया बोली सुन के लागे करे जवा में बोली सुन के लागे करे जवा में बोली सुन के लागे करे जवा में बोली सहिया कि हो राजा जबले अच्छा अरे ना लही झुलनिया देह नहीं पनिया